ध्यान दिहा चाचा चाची, ध्यान दिहा भैया भाभी, बतिया हमार उषा देवी के जितावे के बा। अब की बार उषा देवी के जितावे के बा। अब की बार उषा देवी के जितावे के बा। ध्यान दी चाचा चाची, ध्यान दी भैया बहिनी, बतिया हमार उषा देवी के जितावे के बा। अब की बार उषा देवी के जितावे के बा। अब की बार उषा देवी के जितावे के बा। भवानीपुर के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। भवानीपुर के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। उषा देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। उषा देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। स्टॉप छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अब की मोहर कहाँ लगेगा, स्टॉप छाप जहाँ रहेगा। अब की मोहर कहाँ लगेगा, स्टॉप छाप जहाँ रहेगा। अहे उषा देवी होई गाँव के विकास हो, गरीब गुरीबवन के लागल बाटे आस हो। अहे उषा देवी होई पंचायत के विकास हो, गरीब गुरीबवन के लागल बाटे आस हो। ध्यान दिहा चाचा चाची, ध्यान दिहा भैया भाभी, बतिया हमार स्टॉक छाप के जितावे के बा। अब की बार मोहर स्टॉप पर लगावे के बा। अब की बार मोहर स्टॉप पर लगावे के बा। उषा देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। उषा देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। स्टॉप छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अब की मोहर कहाँ लगेगा, स्टॉप छाप जहाँ रहेगा। अब की मोहर कहाँ लगेगा, स्टॉप छाप जहाँ रहेगा। क्रम संख्या एक हौवे न कर निशान हो, असतो कछाप हौवे इनकर पहचान हो। क्रम संख्या एक हौवे न कर निशान हो, असतो पछाप हौवे इनकर पहचान हो। युवा नौजवान बोले, युवा नौजवान बोले, छात्र या किसान उषा देवी के जितावे के बा। अब की बार उषा देवी के जितावे के बा। अब की बार मोहर स्टॉप पर लगावे के बा।